सतीश जैन लेकर आ रहे हैं। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। त संगवारी हो, आज के वीडियो हम बात करबो छत्तीसगढ़ के सबसे बड़े छत्तीसगढ़ी फिल्म अवइया हवय मोर छइहां भुइयां 2। जी हां संगवारी हो, मोर छइहां भुइयां 2 मूवी कब तक अवइया हवय, एकर बारे में डिटेल आप मन ल देबो कि मूवी कब तक रिलीज होने वाला हवय, कब तक ये मूवी के ट्रेलर आही यूट्यूब में, अउ कब तक ये मूवी के सॉन्ग आही यूट्यूब में, सब चीज के बारे में डिटेल देबो ये वीडियो में। तो वीडियो लास्ट तक जरूर देखे संगवारी हो। साथ ही साथ आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि संगवारी हो, आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। तो चला संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, सीधा सीधा आप मन बर वीडियो स्टार्ट करथन। जी हां संगवारी हो, मोर छइहां भुइयां 2, जेकर ये ह मोर छइहां भुइयां पहला पार्ट के अपार सफलता के बाद दूसरा पार्ट ये मूवी बहुत साल बाद आने वाला हवय, जेला के बनात हवय छत्तीसगढ़ के सबसे बड़े डायरेक्टर कहे जाने वाले सतीश जैन जी, जोकर हर छत्तीसगढ़ी फिल्म ब्लॉकबस्टर साबित होथे। त जी, त फिल्म में मेन कलाकार में हमन ला देखे मिलही संगवारी हो छत्तीसगढ़ के सुपरस्टार कहे जाने वाले मन कुरैशी, दीक्षा जायसवाल, इल्शा घोष, ओकर साथ में देखे मिलही हमन ला दीपक साहू, जो कि संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में दीपक साहू अपन पहला कदम रखे जात हवय। फिल्म के निर्माता निर्देशक करत हवय संगवारी हो सतीश जैन जी ह, सह निर्माता करत हवय ललित सिन्हा, सौरभ अग्रवाल और शैलेंद्र सिन्हा। फिल्म में छायांकन देत हवय संगवारी हो सिद्धार्थ सिंह अउ फिल्म के संगीत अतकल देत हवय सुनील सोनी अउ कंचन जोशी जी ह। संगवारी हो, फिल्म के पहला सॉन्ग आने वाला हवय 10 मार्च के सुबह, आप मन ला देखे मिल जाही एवीएम म। संगवारी हो, देखथन ये मूवी के गाना कतका जबरदस्त साबित होथे, काबर कि आप मन जानते हव सतीश जैन जी के कोई सा भी छत्तीसगढ़ी फिल्म रहा, ओमा के गाना मन सुपरहिट रथे। कोई सा भी गाना ला अगर आप मन एक बार सुनिहा त मन नहीं भरा, कम से कम तीन बार चार बार सुने बर मन ह होबेच करथे वो मूवी के गाना मन ला सतीश जैन जी के। काबर कि संगवारी हो, फिल्म के गाना मन ला खुद सतीश जैन जी ह लिखथे अउ बहुत ही जबरदस्त तरीका से लिखथे, जोला कि दर्शक मन सुने पर मजबूर हो जाथे। त संगवारी हो, फिल्म कब तक रिलीज होने वाला है, तेला आप मन ला बता देना था मैं ह कि संगवारी हो, फिल्म रिलीज होइया हवय 24 मई के। 24 मई के संगवारी हो, आप मन ला ये मूवी देखे मिल जाही आप मन के छत्तीसगढ़ी सिनेमा घर मन म, आप मन के नजदीकी सिनेमा मन म। त संगवारी हो, आप मन ये मूवी के वेट करत हव धन नी, तेला हमन ला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताहा। साथ ही साथ संगवारी हो, आप मन ला बता देना चाहत हव कि फिल्म के ट्रेलर कब तक अवइया हवय, तेला संगवारी हो। तो फिल्म के ट्रेलर संगवारी हो, आप मन ला मई के महीना में देखे मिलही। मई के महीना में कौन सा तारीख के देखे मिलही, एकर तो अभी फिक्स अनाउंसमेंट नहीं होय, लेकिन मई के महीना में आप मन ला ये मूवी ह के ट्रेलर जो हवय, ओला यूट्यूब में आप मन देखे बर पा जाहा। बीच बीच में संगवारी हो, मई के पहली भी ये मूवी के दो तीन गाना अउ रिलीज हो जाही, जेमा के संगवारी हो, जो पहला पार्ट में के जो गाना रिहिस हवय, ओइच मन ला रीयूज करे गे हवय एक दो गाना मन ला, जो कि बहुत ही जबरदस्त सुनील सोनी जी के आवाज में ही दिए गए हवय। त संगवारी हो, देखथन ये मूवी ह अच्छा खासा कलेक्शन करथे कि नहीं, काबर कि संगवारी हो, सतीश जैन जी के मूवी ला आप मन जानते हव, जो भी नया छत्तीसगढ़ी फिल्म लेके आथे, हर छत्तीसगढ़ी जो पुराना फिल्म हवय, सबके रिकॉर्ड ला तोड़ देथे। त संगवारी हो, ये मूवी के तो दर्शक मन बेसब्री से इंतजार करत हवय। त आप मन ये मूवी के कतका ज्यादा इंतजार करत हव, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा। साथ ही साथ संगवारी हो, आप मन ये मूवी ला देखे जाहा धन नी तिहू ला। अउ आप मन बता देना चाहत हव संगवारी हो, जब ये मूवी रिलीज होही त मूवी के बजट कतका हवय, मूवी कतका कमाई करत हवय, सब चीज के बारे में डिटेल आप मन ला हमन के वीडियो में देखे मिल जाही। त चैनल सब्सक्राइब करके जरूर रख ले रहिहा। साथ ही साथ आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, ओला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा। त असने असने वीडियो देखे बर संगवारी हो, चैनल बिल्कुल सब्सक्राइब करा। वीडियो पसंद आइस होही त लाइक जरूर करिहा, अपन राय ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।